सुवार्थेगार मार्कान जेजूची एक कुटमा तस्वीर काढली. ती तस्वीर मात्र आम्ही सडावत काढचे परी सोंतोस वा हासो पाठवून न्हय. बगार ती तस्वीर जेजूच्या मिसांव उदेशी विरोधपण आणि नासमजी काय उसारची म्हणली गजाल विशेष वा तो एक वेपारी आस. खंयच्याय मनशाक स्वंत कुटुंबातावन मेळची असली प्रतिक्रिया बेजारायची मात्र न्ही. ही गजाल जिरोवंक कश्ट मारचे तसलीच. कित्याक आपले मिसांव समजून घेवंक ताच्या कुटुंबाचींच सलवली. तांणी ताका तकली फिरवल्ल्या थंय काडलो. ताका धरून व्हरूंक ती आयिल्ली. जेजू विशांत लोकांमध्ये उदेल्ले उणेपणाचे खबरेक तांणी कान दिले शिवाय ताचे शिकवणेक ताचे विशयांतले बरे खबरेक तांणी कान दामले म्हणून हांगासर कळीत जाता. जेजूच्या मिसांवांतय तांची ऋणात्मक वा नेगेटिव्ह प्रतिक्रिया मातशी अदीक जाली. कुटुंबाची तस्वीर काडच्या वक्ता सुवार्थेगारान आनी एक तस्वीरी काडली. तीच लोकां संगी आसच्या आनी लोकां खातीर जेवंक सयत पुरसत नासतना वावुरच्या जेजूची तस्वीर. जेवंक सयत पुरसत नासतना वा विशेवाक सयत गुमान दिनासतना वा आपली वैयक्तीक पर्वा सयत नासतना लोकां संगी आसचो जेजू लेखावर्त वावुरता वा ताचे मिसांव अदीकपण आटापता अशें दिसता. लोकांच्या मुखेल्यांच्या विरोधपणाच्या मनोभावाच्या अदीकपणा समोर आपल्या कुटुंबादारांच्या नासमजिकायाच्या अदीकपणा समोर जेजू मात्र लोकांतय आपल्या मोगाच्या अदीकपणांत बुडून गेला. जेजूक समजोवच्याक जेजूच्या मिसांव संबंधी सारांशभरीत उतरांनी सुवार्थेगारान दिल्लें हें मोगाचें अदीकपण समजूंची गरज. कित्याक ताच्या मोगाच्या अदीकपणाक तो सदांच विश्वासी.